जय चाला आयो, जय चाला धर्मे। तो एम इन्ना चौधरी देवी पब्लिक स्कूल, शिवनाथपुर, डहुटोली पद्दा, जो सिसई और गुमला की धरती नू पड़ रई। करमचंद बाबूस की स्कूल बहुत बेहतरीन चल रहा, लेकिन बहुत ही अच्छा पढ़ाई लिखाई और नम्है जो आदिवासिर की धर्म की संस्कृति की नॉलेज और नम्है जो धर्म की रक्षा सुरक्षा की हर चीज की इसन पढ़ाई बढ़िया से मनी। लगभग ख़द्दर एवंदा रअनर नहीं है? 300 प्लस रअनर। 300 ती प्लस रअनर। बहुत अच्छा पढ़ाई रई। हॉस्टल नू 92। हॉस्टल नू 92 जन अक्कुन रअनर। तो नीन तेंगा मइय्याँ निंग्है इन्ना ख़द्द ख़र्रर केतना खुश रअनर और निंग्है टीचर केतना खुश रअनर और जेतना भी हेद्दे गेच्छन ती बरआलनर आर एतना प्रेरित मन्नर कि इसन बरआ गे आगे खुशी लगी। नीन थोड़ा सा तेंगा तो परिचय। एम्है चितरंजन बाबस गही गुरु तुरु एम झंडा गड़ी नन्दम। आस गही आशीर्वाद तुरु अक्कुन एम्है स्कूल नू नार पूंप लेखे ख़द्द ख़र्रा गेच्छा गेच्छा ती बरआ लगनर, दव कुना रअनर, अज्जो अज्जो मन्नन मा भटकानर और दव कुना सुख दुख तरकुटी मनालिर, दव कुना हँसी खुशी तुरु मिली जुली रअदम। हर बृहस्पतिवार उल्ला चाला टोंका होदम हॉस्टल ता ख़द्द ख़र्रय, सांझ बाकी भजन प्रार्थना नन्दम और दव कुना हँसी खुशी तुरु मिली जुली रअदम। केतना कोहा चीज हिको। नम्है आध्यात्मिक ज्ञान, सांसारिक ज्ञान, भौतिक ज्ञान गही बाद नू एकासे उज्जना बेज्जना रई। और उज्जते उज्जते सुख और दुख नू एकासे नमा गे रअना चाही, अदिगे हुरमी चीज गही ज्ञान ख़क्खरई। यानी कि मनुष्य जीवन सफलता मना गे इन्ना हर चीज गही सुविधा और हर चीज गही इसन ज्ञान ख़क्खरई। सचमुच इसन तीसरा साल एंग्है लगातार मना लगी इसन बरदन झंडा इजी और दव ले से इस्तकली इसन स्कूल चलरई और बहुत ही बढ़िया से प्रेरित मनर की दव से ख़द्द ख़र्रर हूँ रअनर, इसन टीचर हूँ प्रेम भाव से रअनर, हुरमी चीज गही मतलब अच्छाई मना लगी। अक्कुन होरमा मिलजुल के एम प्रार्थना लगदम। जय सद्धर्मे, एम धरती आयोन्ती, डहू टोली धरती, चाला आयोन्ती आशीर्वाद नेआलदम, ख़ेख़न कप्पर की, हे चाला आयो, तरक्की उन्नति, स्कूल गे चिके, दो गुनी, चार गुनी, हजार गुनी बढ़ोतरी ननके और स्कूल नू जो भी पढ़ाई गही व्यवस्था मना लगी, अदिन सफल ननके, ख़द्द ख़र्रारिन सुरक्षा ननके, नया हॉस्टल, पुना हॉस्टल बना लगी, अबड़न होरमीन निंग्है कृपा गने सफल ननके, स्कूल नू कोई भी कमी मल मन्ना चाही, निंग्है शक्ति गने सचमुच एन्नेम मनो। जय धरती आयो। जय सद्धर्मे, एम दोनों ख़ेक्खन दसों उंगली जोड़ार की, होरमा ख़द्द ख़र्रम मिलजुल के, आयो बाबा, होरमा मिलजुल के अर्जी बिनती प्रार्थना नना लगदम। हे चाला आयो, हे चाला आयो, चौधरी देवी पब्लिक स्कूल नू सफल मना गे निंग्है कृपा, चाला टोंकन्ती उल्ला माख़ा चिके, एम प्रार्थना लगदम, प्रार्थना पत्तरके और पढ़सके और आशीर्वाद चिके। जय सद्धर्मे। धर्मे। हे धरती आयो, ओ धरती आयो, ओ हो, ओ हो, रामम मेली जो, ओ हो, ओ हो, रामम, ओ हो, रामम मेली जोली। होरमम मिली जुली। ख़ेख़ेल पूजा नना लगदम, हम नना लगदम। आहे धरती आयो पत्थर के पूजा। स्कूल की चाली नू। करम धरम चाल झंडन इत्ता लगदम। चाला शक्ति झंडन इत्ता लगदम। चाल चिआ लगदम। हे चाला आयो। याम चिआ, हर सीनर चिआ लगदम। जय धरती आयो। जय धरती आयो। जय चाला आयो, जय सा धर्मे, जय सा धर्मे। हे चाला आयो, स्वागत नना लगदम। हे चाला आयो, स्वागत नना लगदम। नोड़र की स्वागत। लगी, चाली नू चाला आयो, इसा लगदम। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। एल बरचा, एल बरचा, नमा है चाला।